بسم اللہ الرحمن الرحیم قال رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم یغفر للشہید کل ذنب الا الدین. پاण کریم صلی اللہ علیہ وسلم جن ارشاد فرماयो شہید جو ہر گناہ بخشو تو ونے سوائے قرض جے. حوالو صحیح مسلم. بسم اللہ الرحمن الرحیم قال رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم من ظلم قید شبر من الارض طوقه من 7 عرضین. اللہ جے محبوب صلی اللہ علیہ وسلم جن فرماयो जेको माण्हू नाहक कंहिंजी हिकु गिराठ जेतिरी ज़मीन ते कब्ज़ो कंदो त उन शख़्स खे सज़ा जे तौर ते 7 ज़मीनूं ॻट तौरु ॻिचीअ में पारायूं वेंदियूं. हवालो सही मुस्लिम. बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम قال رسول الله صلى الله عليه وسلم من رضي بالله ربا وبالإسلام دينا وبمحمد نبيا وجبت له الجنة. पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो जेको माण्हू अल्लाह साईं जे रब हुजण, इस्लाम जे दीन हुजण ऐं मूं मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पैगंबर हुजण ते राज़ी रहियो यानी ईमान आंदई त उन जे लाइ जन्नत वाजिब थी वई. हवालो सही मुस्लिम. बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम قال رسول الله صلى الله عليه وسلم فاطمة بدعة مني فمن أغضبها أغضبني. ترجمہ پاण کریم صلی اللہ علیہ وسلم جن جو فرمان عالی شان आहे فاطمہ मुंहिंजे जिगर जो टुकड़ो आहे जंहिं उन खे चेड़ायो उन मूंखे चेड़ायो. हवालो सही बुखारी.